सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्रसहोदरि हेममयि। मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुलभाषिणि वेदनुते। पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन के लिए फिर से एक नवा वीडियो में लेके आ गए हैं। तो संगवारी हो, आप मन ला नवा वीडियो में गाड़ा गाड़ा बधाई हे, जोहार हे, स्वागत हे। त संगवारी हो, अभी मैं हा घर में, ए हरे मोर घर, अउ पीछे देखा, पीछे मा बहुत ही सुंदर सरसों के बारी लगे हवे संगवारी हो। अउ माटी ला आज हमन एमा पटवाए हन, अउ ट्रैक्टर हा ए जगह पलट गे रिहिस, त ओ ट्रैक्टर ला लटपट उठा के जेसीबी हा करिस हे संगवारी हो। अउ ए दे उबड़ खाबड़ हे, अभी एला पूरा अच्छा तरीका से पाटबो संगवारी हो। एती हे पैरा हे, ए पैरा ल देखत हे फुटू कैसे फुटही त एला खाहाँ कके। त संगवारी हो, ए अभी ले मतलब एला ना फुटही फुटू हो कहात हे, देखात हे। अउ ढेला मोला मार दिस ना एक ढेला। ए हरे संगवारी हो मोर घर, अउ मोर घर के पूरा वीडियो देखना चाहत हो हा, त संगवारी हो नीचे मा प्यारा से कमेंट कर दिहा कि भैया तोर घर के वीडियो ला बना दे, मैं ये वीडियो वगैरह ला बना दिहा। संगवारी हो, ए हंसत हे संगवारी हो मोर गोठ बात ला सुन के। पीछे मा देखा संगवारी हो, केरा के रुख लगे हे। अब मैं चाहा ना संगवारी हो, तो केरा ला अभी पको दिहा, अतका मोर में टैलेंट हे। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? संगवारी हो, सरसों बारी में यह फोटो खिंचाहा कहत हे, त एकर डिमांड ला हमन पूरा करबो संगवारी हो। अभी जाबो फोटो खिंचाए, त संगवारी हो वीडियो में बने रहा। अउ ओकर से पहले आप मन ला मैं ये बताना चाहत हूँ संगवारी हो कि हमर गांव म सरस्वती माता माढ़े हवे, मतलब बिराजे हवे, जेला हमन नवयुवक समिति भाई मन सब मिल के मढ़ाए हन संगवारी हो। त ओकर भी वीडियो आप मन ला लेके बताहा। फिलहाल ओह बस्ती पारा म हे संगवारी हो, मैं ह डीपा पारा म रथा। त संगवारी हो, वीडियो म बने रिहा, लास्ट म मैं ह जहाँ डीपा पारा, ओकर से पहली फटाफट से मतलब फोटो वगैरह खिंचा के आथन सरसों बारी ले, फिर फटाक से चलबो बस्ती, ओकर बाद आप मन ला बताबो सरस्वती माता। संगवारी हो, अभी यह फोटो खिंचाए के डिमांड करे रही संगवारी हो, त हमन, अरे हमन सबके शौक ला पूरा कर देथन वो आदमी। तभी एला फोटो खिंचाए लाना था संगवारी हो, त चलो वीडियो में बने रहा। और फिलहाल अभी देखा सरसों के बारी लगे हवे संगवारी हो, और बहुत ही सुंदर नज़ारा है संगवारी हो, बहुत ही सुंदर देख सकत ह संगवारी हो। पूरा जेती देखिए तेती सरसों के मतलब खेती होए हे संगवारी हो, और फूल ह मस्त फूले हवे पीला रंग म, और ऐसे लागत हे कि अभी जो ट्रेंड म गाना चलत हे, पीली फूल राजा गा। फूल राजा गा, चमेली फूल अना अना रे, बाहर मना चले ना झूल झूल, अना। चलिए इसका फोटो खींच देते हैं फटाक से, खुड़ुक करके। क्या बोला तूने? संगवारी हो, संगवारी हो, अभी जाबो बस्ती सरस्वती माता के दर्शन करे। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। फटाक से जाथन घर, ओकर बाद सीधा चलबो बस्ती। टिंग, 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 टिंग। तू मेरे से नहीं भागी। टिंग। ए, देखा, आ गए हैं संगवारी हो। अभी पूरा स्पीड में जाना है, स्पीड में। हाँ, त संगवारी हो, फाइनली घर पहुँच गए हैं। अब अभी थोड़ा काम है, ओकर बाद चलबो सीधा बस्ती पारा सरस्वती माता दर्शन करे। त चला संगवारी हो, चलबो सीधा बस्ती पारा। त निकालथन अपन के 399 के डुक, जो बुट्टी के स्टाइल में आज। ये देखा, 399 के डुक। एला अभी निकालबो, ओकर बाद सीधा चलबो बस्ती, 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 बस्ती। 390 डुक निकलत हे जी। ट्रन, ट्रन, ट्रन। चला संगवारी हो, 390 के डुक म अभी जात हन बस्ती। ये देखा हमर डुक गाड़ी। संगवारी हो, हालत डोलत होही कैमरा हा, त मोला मत कहिहा, काबर कि मोर करा अच्छे से मोबाइल नहीं है। जय बजरंग बली। तो चलिए दुर्ग में चलते हैं संगवारी लोग। ये हरे हमर घर, हमर गांव के चौक, शहीद वीर नारायण सिंह। अउ ये देखा, इहाँ ले एंट्री होथे हमर गांव के कपिस्दा नगरी। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, आज के वीडियो है डीपापारा टू बस्ती, सरस्वती माता का दर्शन करने के लिए जा रहे हैं। और आज हिंदी मिक्स छत्तीसगढ़ी व्लॉग होने वाला है। तो दोस्तों, व्लॉग है। तो संगवारी हो, जियो के टावर लगे हवे ये जगह, जेकर से हमन वीडियो वगैरह ला अपलोड करथन संगवारी हो। तो अच्छा खासा स्पीड वगैरह तो आ जाथे, मगर फिर भी जियो हा का कहाँ संगवारी हो। और ये हरे तालाब डबरी डीपापारा के। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। त चला संगवारी हो, अभी फिलहाल मतलब पब्लिक कोई नहीं हवे संगवारी हो। त अभी सीधा आप मन ला लेके चलत हँव मैं सरस्वती माता के दर्शन करे बर। अउ अभी हमन हन अभी माझा खोल में संगवारी हो। अउ बहुत झन मन अभी मोला देखही अउ सोचही कि का वीडियो वगैरह बनात हे करके। त ये देखा, अभी सीधा जात हन, मतलब मोबाइल म करत करत, अउ इधर आदमी मन बैठे हे। त देखा संगवारी हो, वैसे पब्लिक तो नहीं हवे संगवारी हो, काबर कि अभी टाइम ह 2 बजत हवे। देखा सरसों खेती भी होथे, टंकी हरे, अभी यही स्कूल। फिलहाल चला वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, अगर मतलब बढ़िया से नहीं आत होही, त मतलब माफ कर दिहे संगवारी हो, काबर कि कैमरा वगैरह तो नहीं है फिलहाल। अउ मोर वीडियो आप मन ला कैसे लागत हे वैसा अहू ल बताहा। त फिर से वो अंदाज में आ जात हूँ मैं संगवारी हो। त संगवारी हो, अभी देखा स्कूल जगह आ चुके हैं। अउ ये दे ट्रैक्टर हा माढ़े हे, आना बैठा हूँ तोला ट्रैक्टर मा वो। देखा संगवारी हो, अभी मस्त वाला भैया आथे। त संगवारी हो, आदमी मन देखत हे कि का वीडियो बनात हे करके, लेकिन ओमन ला अभी पता नहीं है संगवारी हो कि सोशल मीडिया में कतना पावर रथे। अरे अरे, हमर गांव के स्कूल, जी हाँ, हमन गणतंत्र दिवस मनाए रहेन संगवारी हो। अउ ए जगह बनत हवे टंकी। ये देखा संगवारी हो, ये जगह बनत हे हमर गांव के टंकी, जेमा हमन ला पानी वगैरह मिलही नल जल योजना के तहत संगवारी हो। नरवा घुरवा बारी तो नहीं बाची संगवारी हो भूपेश काका के। अउ ये हरे पीडीएस भवन, जिहाँ हमन ला चावल प्रदान होथे संगवारी हो। ओकर बाद सीधा बस्ती एंट्री मारथन संगवारी हो। चला वीडियो में बने रहा। ये भाई साहब मन अभी आइन हे संगवारी हो जगह ले। अउ देखा ये दे गाड़ी में मतलब ये मन जात हे। अउ त थोड़े रुकथा संगवारी हो, काबर कि त संगवारी हो, जैसे ही बस्ती एंट्री मारथन, त हमन ला देखे बर मिल जाथे बड़े से घर। देखा संगवारी हो, हाँ, बाकी आदमी मन, कतका झी आदमी मन मोला देखत रथे संगवारी हो, सोचथे कि ये लड़का आखिर का करथे, पागल वागल तो नहीं बन गए हे, ऐसे ऐसे सोचत रथे संगवारी हो। त मोर तो काम हरे संगवारी हो वीडियो बनाए ना, अउ गाँव के मन कुछ भी बोले संगवारी हो, पीछे तो हटना नहीं है अपन काम से, जेला मैं अपन के परम काम बनाए हव संगवारी हो। अउ सीधा आप मन ला लेके चलथन तालाब। अउ जी हाँ, ये मछली ला पकड़त रहे हैं। जय बजरंग बली। तो ये हरे संगवारी हो हमर गांव के तालाब के हनुमान मंदिर, जेकर सेती ये जगह बैठ के फ्री फायर वगैरह खेलथे संगवारी मन। अरे हरे हमन के प्यारा सा तालाब। त संगवारी हो, ए हरे हमर गांव के तालाब। अउ एक झलक आप मन ला बता के सीधा ले चलथन सरस्वती माता के दर्शन करे बर। संगवारी हो, तालाब के बाद अब सीधा आप मन ला ले चलत हन सरस्वती माता के दर्शन करे बर। त संगवारी हो, फिलहाल ओला गाना ला बंद करवाए बर बोले हव, काबर कि संगवारी हो, कॉपीराइट का प्रॉब्लम ओमे आ जाथे। त चला संगवारी हो, आप मन ला सीधा लेके चलथन मंदिर, मतलब माता रानी के दर्शन करवाए बर। त संगवारी हो, वीडियो में बने रहा। अउ अभी मोला काफ़ी नर्वस फील होत हे संगवारी हो, तेकर सेती मतलब थोड़े चेहरा के इंप्रेशन ह बदल गे होही, काबर के अभी मतलब पब्लिक मन मोला देखत हवे। अउ चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। तो फाइनली अभी ये देखा, कुछ ही दूर बाँचे हवे संगवारी हो। ये देखा संगवारी हो, ये हरे बुट्टी सिदार। त हाय कबे ता तो गा। विद्यादान प्रदायिनी ज्ञान प्रकाश हो, मोह ज्ञान के निरखा। संगवारी हो, फाइनली माता के दर्शन हो गए हे, अउ आप मन ला भी मतलब दर्शन करवाए हव। देखा संगवारी हो, ये हरे हमर गांव के सरस्वती माता, अउ जेला हमन नवयुवक समिति मन जतका झी मतलब जोड़िया के गांव के जतकी भी युवा साथी हन, ओमन मढ़ाए हवन संगवारी हो। हर साल के भांति ये साल भी मढ़ाए हन, अउ हर साल ऐसे ही मढ़ाते रहबो, अउ आप मन के सपोर्ट रही त अउ अच्छा से करबो संगवारी हो। फिलहाल देखा, ये दे हमन के पोस्टर वगैरह भी ये जगह टंगाए हवे। एमन सब मतलब नवयुवा शारदा समिति का दोस्त यार मन के फोटो हे। अउ ये जगह देखा, ये दे मतलब डीजे वगैरह के सेटअप भी हे संगवारी हो, एम्पली वगैरह हा, जेकर से मतलब साउंड सर्विस भी वगैरह होथे। अउ ये देखा, रोलेक्स वगैरह भी लगाए हवन। अउ ये दे हे हमर माता रानी बिराजे हवे संगवारी हो। त कमेंट म जय सरस्वती माता जरूर से लिख दिहा। अउ आप मन के गांव म मतलब सरस्वती मढ़ाए हा कि नहीं मढ़ाए हा, मोला नीचे कमेंट करके जरूर से बताहा संगवारी हो। त बस संगवारी हो, मिलबो एको ठो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखिहा।